सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार राज्य के 34 जिला के 48 प्रखंड के 692 पंचायत के मतगणना आज हो रहा है। कुल 17,729 प्रत्याशी के होयत भाग्य के फैसला। पंजाब के पूर्व मुख्यमंत्री कैप्टन अमरिंदर सिंह कहलका कि न कांग्रेस में रहम और न भाजपा में जाम। केरल के एगो मुस्लिम महिला भगवान श्री कृष्ण के पेंटिंग मंदिर में भेंट कैलन। सुप्रीम कोर्ट कहलक है कि हाईवे हमेशा लेल बंद न कर सकहत किसान। चांदी में आयल 1,337 रुपया के भारी गिरावट। टिकियापाड़ा यार्ड में पानी जमे से कितने ट्रेन के परिचालन रोके पड़ल। गोमो कोडरमा रेलखंड पर शर्माटांड और होरीडीह टीसन के बीच लाइन पर पेड़ गिरे से 3 गो राजधानी समेत कैकक गो ट्रेन फंसल रहा। सामुदायिक शौचालय के करल जाए ऐप के जरिए मॉनिटरिंग। एगो कर्मी जकर नाम सुरेश राम है 30 बच्छर में 3 अलगे अलगे विभाग में नौकरी करित रहा। अब जाके सरकार के ई बात के पता चला। राजगीर में 1000 कारतूस और 2 गो पिस्तौल के साथे 3 गो तस्तर के धरल गए। सुल्तानगंज कोऑपरेटिव बैंक से नकाब पोश अपराधी 20 मिनट में 30 लाख रुपया उड़ा के ले गलन। मेघालय के एगो नदी में बस गिरे से 5 आदमी के मौत हो गए, तब 16 आदमी घायल हो गए। दुनिया के सबला बड़गर एक्सपो आज से दुबई में 12.5 करोड़ आदमी जुटतन। एगो अनुमान मुताबिक 42 देश पर कब्जा के फिराक में है चीन। वो मदद के नाम पर सभे के दे रहा है कर्जा। फ्रांस के पूर्व राष्ट्रपति सरकोजी दोषी करार दिल गलन है। 1 साल लेल ऊ रहता नजरबंद। पाकिस्तान पर बैन लगावे लेल अमेरिकी सीनेट में बिल पास कर देवल गया। स्पेन में फुटल ज्वालामुखी के अलावा अटलांटिक महासागर तक पहुंच गया। अमेरिकी गायक ब्रिटनी के भेटायल बाबूजी के संरक्षण से आजादी। आंधी पानी में भी गया जी में पिंडदानी पिंडदान करलन। सुरेश नारायण के बेटा चंदन कुमार सिंह कैलन फल्गु नदी में सामूहिक पिंडदान। मानपुर के बुदगेरे बाजार के एगो जेवर दुकान से 45 लाख रुपया के जेवर चोर उड़ा ले गलन। गुरुआ प्रखंड के रामा बिघा गांव के घटना के निष्पक्ष जांच के मांग कैलन है कैकन नेता। पूर्व विधानसभा अध्यक्ष उदय नारायण चौधरी के साथे गुरुआ विधायक विनय कुमार यादव, मखदुमपुर विधायक सतीश कुमार दास, जहानाबाद के विधायक सुदय यादव, कुर्था के विधायक बागी कुमार वर्मा और मसौढ़ी के विधायक रेखा पासवान रामा बिघा पहुंचलन। और अब कुछ खेल के समाचार। भारत के महिला सलामी बल्लेबाज स्मृति मंधान नाबाद 80 रन बनौलन। भारत 1 विकेट के नुकसान पर बनौलक 132 रन। ओलंपिक विजेता रुपिंदर और वीरेंद्र लेलन संन्यास। आईपीएल के एगो मैच में हैदराबाद के हरा के चेन्नई प्लेऑफ में पहुंच गया। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अगला 72 घंटा में बिहार में हो सका है भारी बारिश। चले चले अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में 4-5 बेर निमन से साबुन से हाथ धोते। जो उम्र 18 बच्चर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।